के? के यो? मेरी आंख ना खुली माँ। आंख ना खुली? मैं खोल दूं? मेरी रात में तबीयत घणी खराब थी, मेरे पेट में दर्द हो रहा है। किसके ना हो रहा पेट में दर्द? मेरे भी हो रहा है, दस्त लाग रहे हैं, और कुणबे के भी हो रहा है, पर सारे काम करण लाग रहे हैं ना, तो तेरे के बिजली पड़गी। तेरा बाप करेगा के यो काम? अब तेरी माँ रांड आओगी ऊपर तै उतर के। ना। फिर एक बार बता दे मने, जी ना काढ दूंगी, समझ गई? जै आज पाछै मने न्यू खाट में घली दिखी है ना, तो ऐसे मारूंगी दबा के, पड़ी पड़ी नमस्ते करेगी। मैं कर दूंगी सारा काम मैं। कद कर देगी? एक बार कर दूंगी। धड़ी पक्का खा जा तू, जब तो तेरा कुछ ना होता, ना तेरा पेट दुखता, ना तेरा सर दुखता, तू बना रही है हमने फद्दू। माँ, तू बात बात में मेरी माँ ने क्यों बीच में ल्याया करे? वो तो इस धरती पे है भी कोनी। बेचारी कै साल हो गए ऊपर गई ने, फिर भी मैं काम ना करूं तो मेरी माँ की गलती, मैं जो उठूं ना तो मेरी माँ ने गाल। क्यों? के के गिणवाऊं? सब तै बड्डा काम तो बेरा वा के करके जा रही है। तेरा छाला है ना, आड़ै इस घर में छोड़ के जा रही है। काश वा मरगी होती और तन्नै गैल लेके जलगी होती, तो आज मन्नै भोगणा ना पड़ै। सब तै घणी एनर्जी तो मेरी तू खराब कर रही है। तड़कै लागूं तेरे पाछै बै, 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 बै। पर तेरे समझ में ना आती। अक मतलब और कुछ करवाणा तन्नै, बता दिए, सारे जागते आवैं हमनै अच्छी तरियां। कह दियो ना, तो मार के ना हाथ भी कोन धोऊं मैं। Our new नी बेरा, गठड़ी बंध के कड़ै पड़ेगी, ठीक है? इस बात की मारी खाट में ना पड़्या कर, काम करया कर। अब जा बाहर। शर्म भी नहीं आती। बता, एक पार्ले जी का पैकेट दे दे, के जुल्म हुआ था? हाँ, के है यो? आगी के? आगी। तेरा दिमाग खराब है के माँ? क्यां तै फेंक के? तन्नै बेरा कितनी महंगी आई है। हाँ, फिर महंगी आई है तो? नोट्स बनवाए हैं। क्यां के नोट्स? ना बोलणा आंदा तो बोलणा जरूरी सै? हाँ, जरूरी है। के बात है? तू फद्दू है, हमने समझा है। काम के टाइम पे तू इन किताबां लेके बैठ जा, म्हारै कुछ पल्लै ना पड़ता। हमने कोन बेरा तू के करण लाग रही है। ये सारे काम तै बचण के तरीके हैं, समझ जा, ना तो उखळ में गेर के अर मूसल मारती हाणा सोचूं कोन्या। किमे ना करेगी, ये बुढ़ापे के दिन सैं, काट ले आराम तै। अर रही फद्दूपणे की बात, मैं तो हूं ना, अर तेरा मन्नै भरोसा भी ना सै। जिंदगी प्यारी लागती हो ना, तो मेरे स्यामी ना आया करे, ना तो वो हाल करूंगी, अक खा ना कुत्ते खीर, समझ गई? ओ डट जा आतंकवादी तू, मन्नै मत ना डराया करे, तेरे ऊंचा बोल तै डरती कोन्या मैं। और तू के कमेरी बणे है, तन्नै दिखै के घर का काम पड़्या? जब तन्नै काम दिखै ना, ये चार बिस्कुटां खातर रातू बाहर ना पड़ी रह तू सत्संग का नाम ले लेके। अरे बाहर का के मतलब है तेरा? हैं? कुण जाया करे बाहर? जो हरिया रांड हो, वा जा, और तेरा पैर घर में टिकता कोन्या एक मिनट भी। अच्छा, तन्नै मैं हरिया लागू हूँ? फिर ये न्यू सरकदी सरकदी कड़ै जागी, गाम सुनाणा इसके तन्नै। बेहूदी, क्यां तै बंद करा है? बेशरम है, शर्म ना है। लोई तो तेरी उतर रही है। जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई? तेरी उतर रही है लोई, समझ गई? और उड़ा ले ना। तो उड़ा तो मैं इसी दूंगी, अब देख लिया ना, खड़ी खड़ी छेरेगी। मैं छेड़ूंगी? हाँ। सपना है, भीतर लम लेकर मर रहेगी, चार दिन रह रहे जिंदगी के, काट ले इनने। मैं काट ल्यूं? हाँ, तू। तब न्यू देखांगे, अक वो दिन तू काटेगी, अक मैं काटूंगी। और तू ना कि मन्नै अब सारा बेरा, सत्संग में कोना जाती, ये रंडे रोणे रोण जा सै तू गाम में, ये तो शिक्षा पढ़ा के आवे है, आप पढ़ के आवे है। तो मैं तो बाहर पढ़ के आऊं हूँ, तू किताबां में ये रंडी रोणे रोया करे के अपने भाइयां ने इसमें न्यू रोया करे के तू? अरे ये सीखा करे के? भाई सै तो मैं रो दूंगी, अरे रो दूं ना मैं। अरे किताब पढ़ण आली बीरबानी तो तन्नै देखी ना, बोलण का सलीका कोनी, गलत बात करे तू। तन्नै तो जिंदा जिंदा मेरा खसम रो राख्या है, तू कड़ै भाइयां तक जा सै मेरे। मेरा खसम तो बैठा है। कति न्यू बणा राख्या गऊ हो काली, बोला कोन्या। फेर मेरा लोग, तन्नै के दिक्कत है? मैं अपणे नै चाहे कुत्ता बणाऊं, तेरा मतलब किमे? काम भी अपणा लोग पर अपणी टींगरी पे करवा ले, मेरे सर चढ़ण की जरूरत ना सै। तू आड़ै आ क्यां तै रही है? तू आई थी धोक मारण कोनी लाई। किमे कोई गिलास ठाया सै क्या? क्या ना ठाया और ढूंढ न्यू बसा दिया। ए, हर्या, बेचारा लुगाई बेकार सौदा। मेरे गेला पर ना लिया कर, ना खा जाएंगी भाभी आली ना। ठीक है, तू ही काम करा तो, क्यां नै रांडिया बणा वो। सारा गाम थूकै उस पे। देख, देख, क्यूकर संडराण लाग रह्या हड़ै। कोना टूटती या ऊंघ, हैं? तू रही है तोड़न वाली, तो सोण दे के। टेम देखिए, देखिए सूरज का मुंह माथा कड़ै चढ़ लिया। कित चढ़ लिया? यो सूरज रहा दिखण लाग रहा मन्नै। मैं न्यू कहूँ शरमा ले किमे तो, अगर है तेरै थोड़ी बहुत शर्म लिहाज। अरे इस खाट पे कोई गम गम पड़ा है के, एक पड़े पे चिपक जा है, उठा ना जाता तेरे पे। चल ठीक सै, मान गया मैं। आड़ै किम्मे कोनी पड़्या, ना गम अर ना गूंद, पर तेरे होठां नै चिपका ले। न्यू बता, शर्माऊं तेरे तै अक सूरज तै? तू शरमा ले अपनी माँ के कर्मां तै, हांडै बारा तू गोबर खांदी बाहर। तो किते गई होगी, काम में सर गई होगी। काम में? अरे रोज किसके घर में सत्संग हो है, तड़के ही वो चार पतासे लेके आ खड़ी हो है और मेरे सर पर न्यारी चढ़ै है। न्यू कह, ले ले, तेरा घर का काम क्यों ना करया? क्यां तै, इसनै मैं नौकरानी ला रखी सूं? फिर नौकरानी, तू क्यों काम करे? वो टिंगरी नै कोनी कह, टिंगरी तो इसकी लेके आसन पाटी, धैं गेट बंद करे है कमरे का, या लक लक करती गाळां में हांडी जा। और धंधा फूकण मैं क्यों नौकरानी हूँ इनकी? अरे तन्नै नौकरानी कौन कह दे? क्यों धंधा फूक के इनका, न्यू बता दे। या हांडै भी न्यूए है, इसनै घर का काम होया पावै है? हांडै जा बाहर धक्के खांदी। या तो बात समझ में ना आ रही। देख मेरी बात सुन ले, न्यारी तो मैं हो ना सकती, हैं? तू एक रह गया, तड़कै दुनिया मेरे मुंह पर थूकेगी अक एक टिंगर तै माँ बाप तै न्यारे बैठ गए। तू इन्हें सुधार नहीं सकता के? अरे तू छोरा है, अरे न्यू कहा करैं, लुगाई खसम तै ना डरै, औलाद तै डर जा, तन्नै ना डराणी आती। मैं डरा दूंगा, धमका भी दूंगा, टेंशन ना लेवे तू, इतनी चंडाल ना बणै। मैं चंडाल बणा दी रे, दिन रात का खाड़ा बाजै मेरे सर पर, मैं के करूं? तू फिर मन्नै क्यों सुणाण लाग रही है? भीतर सुणा और उन्नै जाके ना। बतेरी कह आई मैं तो, पर रांड कै एक बात ना लागी। इसकै कोनी लागै है? उल्टी चार मन्नै सुणाएगी। 420 है कती। अर वा टिंगरी, उस टिंगरी नै तो कह सकै है, पड़ी रहवै सारा दिन मुंह बाई ऊपर नै। टिंगरी नै तो मैं बतेरी कहूँ, ठीक सै, मेरी तो सुणदी ए कोनी। किसे दिन मैं ना इसे गाड दूंगी उसको, इसे गाड दूंगी, देख ले। गाड दिए तो कोनी, कह कह के दूर हो जा, कह है और दूर हो जा बस। तेरी माँ आसन पाटी ले लेगी, ठीक सै, वा कती पिंगला बन जाएगी। हाय रे मेरी छोरी मार गिरी, मेरी छोरी मार गिरी। सुन, काम हो जाए ना घर के, घटी बधी दूंगा, चल यार मेरी सुन, एक काम कर दे तू, 5000 रुपये ल्या दे ना। किस पे ले दूं? बाबू मांग ले, तन्नै दे भी देगा। मन्नै दे देगा, गोद ले रखी हूँ तेरे बाप नै मैं, मन्नै क्यां तै दे देगा? तू तीसरे दिन मन्नै आगे कर दे, रपिये ल्या, रपिये ल्या, मैं कित तै ल्याऊं? तो मन्नै कोन देवै साल भर भी वो। के करेगा तू इतने पैसे का? काम सै, तन्नै बेरा। तो कोई नौकरी कर ले, मन्नै भी एक एक रुपया खातर इनका मुंह कानी कोना देखणा पड़ै। नौकरी, इसी नौकरी टोह राखी है और बुला लेंगे 5-4 महीना बस ये। 5-4 महीने में? अरे वैकेंसी खाली कोनी उड़ै बे। वैकेंसी नै के तू सरकारी लागेगा? सरकारी बरगी है, दिक्कत ना लेवे। जिसे ले कदी काचे काटा की जरूरत कोनी किसे मुंह कानी देखण की। अच्छा। यो काम शायद दे, पर 5000 रुपया बस, फिर मैं रहा हूँ, गाड़ी उड़ जाएगी। ठीक सै, करूंगी देखां बात, वा चंडाली देण तो इसे देगी, कती दोनों आंख न्यू गाड़ी राखै पे खसम पे। चंडाली आगे ना मांगिए, एकली मांगिए। हाँ, एकली बड़ी छोड़ दूं ना, बेचारे नै खेत में घेरी राखै है, आड़ै आण दे, उसकी कलैश शुरू हो जाए। हाँ तो बस तो, वो खेत में जाना, जब्बे में। ठीक सै, जा खड़ा हो ले इबे। ओ लिया रे। नहा धो ले, खा पी ले किमे, डांगरां में भर्ती हो रहा जमा तू भी। तू ही क्या है कहो तो के न्यू छाती फूकै है मेरे। काजल। बाबू। के बात? रो क्यों बेटा? क्या हो गया? बाबू, मेरी गेल यो क्यों हो रहा है? अक मेरी या गलती है कि मेरी माँ मन्नै इस घर में पैदा करगी? इन सारी बातों में मेरा के दोष है? मेरे तै क्यों सजा मिलण लाग रही है? ठीक है बेटी, इसमें तेरी कोई गलती कोनी। फिर एक बात बताऊं तन्नै, ये बेटी हो ना, ये सुणन की हो है। अर चिंता ना करे, न्यू कहा करे तो घणी गई अर थोड़ी रहगी। कोई दिन में देख के कोई बालक अर ब्याह दूंगा मेरी लाडो नै। तो बाबू, थम के सोचो हो, जो कर्म मेरे आड़ै इतने माड़े रहे हैं, वे आगे जाके सुधर जाएंगे? ना बेटी, सदा दिन एक से कोनी रहा करे। न्यू कहा करे, 12 साल में तो कुरड़ी के बोहड़ है, अर मेरी लाडो तेरी बोहड़ेगी। तू देखिए तो। ना बाबू, जिस तरह माँ मेरे गेल सलूक करे है ना, मन्नै तो न्यू भी ना लागता वा मन्नै कोई अच्छे घर में ब्याह भी देगी। उसका बस चले ना, वा मन्नै आज काट के धाप दे। बस कसर इतनी रह रही है कि वा इस गाम गुआंढ तै, इन मोहल्ले आळां तै डरे है ना, उसनै मेरे तै कोई मतलब कोन्या। बेटा, तू मेरे आगे से कितनी ए कह ले, तन्नै अच्छा भला बेरा है अक वा मेरी भी एक कोनी सुणदी। बेटी, तू बिना ही बोले सुणा दे है अक तू इस छोरी की मेर ले है। तो मेरी मेर तो ले लिया कर, कम से कम ऊनी तो उनके आगे सही। लाडो, भीतरला घणा ए दुख पावै है जब तन्ने कहे है, फिर करूं के, मेरी चलती तो कोनी। हर बार यही सोचे जाऊं कि छोरी ने के खोट करया था। असल में तो ये मेरे कर्मां की सजा तन्ने मिल रही है बेटा, जब मैं दूसरा ब्याह नहीं करता ना, ना। तो यो दिन ना देखना पड़े। कर ले बेटा काम, वो आ जाएगी, खामखा कलेश करेगी। तू जा। कर ले लाडो काम। तेरे कर्मां की सजा कोन्या बाबू, सजा तो ये मेरे कर्मां की है। जो मेरी माँ गई और मन्ने इन दरिंदा के बीच में छोड़गी, जिनके भलेखे में मैं कोई इंसान ए कोन्या। मैं न्यू कहूँ था, घर में तू भी है, बहू भी है, सारे मिलके काम कर लिया करो। इब के आग लागी? अरे वा छोरी लागी रही एकली, उसके आसंग भी कोन्या है। के बात है, भर दिया के? ये आवा तेरी छोरी ने, वा तो मरगी, अपनी छोरी ने और ले जा ना, तो बात ए खत्म हो जाए, कहानी ए खत्म हो जाए। तेरी छोरी कोनी? किसकी? तेरी। मेरी तो कोए छोरी ना, मेरे तो राम ने दो छोरे छोरी दे रखे हैं। बड़ी सुथरी बोल है, वा तो सारी हाण तन्ने माँ माँ करे जा। तू न्यू माँ कहा तो माँ बन जाएंगी के? हैं? अरे एक बात बताऊं, ये लुगाइयां वाली बात ना करया कर मेरे स्यामी, समझ गया? अपनी बेटी ने समझा, मेरे ते समझाण ते किम्मे ना बने। बेटी ने के समझाऊं, वा तो सारा दिन काम के लागी रहे है। रहण दे, काम के लागी रहे है, खाट में तो पाटती कोन्या, न्यू देख लेगी, या कोई देखे से, गद खाट में, या कोई देखे से, पट दे ना खाण लाग जा। जब वा इतना खा है, तो काम करण में फांसी आवा क्यों है? तो खाण पड़ोसियां जागी। तो फिर वाए तो मैं कहूँ हूँ, खाण पड़ोसियां कानी जा, तो काम करती क्यां तै रोवे है वा? फिर न्यू भी तो देखना चाहिए, बालक की आसंग सै कि नहीं सै, उन्हें फांसी तोड़्या करेगी। मैं बताऊं, रहण दे, इन बातां में किम्मे नहीं धरया, अपना जूत बजाण की टाल कर दे और अपनी छोरी ने समझा ले। इब तो मैं साधु हूँ बातां में, जिस दिन लात मारण लागी ना, उस दिन न्यू नहीं बेरा अक न्यू न पाओगी कि न्यू न पाओगी, समझ गया? ना तो मन्ने बेहुदा बालक पसंद और ना मन्ने सुहाया करे। ठीक है स्याणी, तेरे ती समझाना और ट्रेन में बैठाना बराबर सी बात है, तू कोनी मानना किसी की भी। बेड़ा गोबिंद बाजार मटर मटर जुगाड़ा है। जब तन्ने न्यू बेरा है, अगर मैं कही ना मानूं, तो के जरूरी है रागड़ गाना? और ये है ना, ऊँटां ने ट्रेन में ना बैठावे, इन्ने तो धूल में चालण दे, ये धरती पे सुथरे लागे हैं, ट्रेनां में नहीं। आया छोरी का माती, कि मैं छोरी ना छारी ना, छोरी हो तो बेरा ना के कर दे है, सुसरी कमीनी की बेरा ना कद रांद कटाएगी। तेरा कौन के करे था, मैं तो यो चाले, समझाए तो मानता है। हाँ तो फिर क्यों, के जरूरी है? के बात माँ? ये तू के लेकर आ गया? मैं के लेके आऊँ? थोड़ी है तू, जीभ ने डाट भी लिया कर का। मतलब? मतलब क्या होता है? ये बाबू की चित्तर झाड़न लगी, थोड़ी देर पहले मेरी बहू का लड़े थी, डटेगी ना डटेगी, न्यू बता दे, शायद तेरा पटन रुकण का। घणा बोलण की जरूरत ना है, और जब ना काबू की है ना, तो छोड़ आ उसने उनके घर। हाँ। क्यों छोड़ आऊं? मेरे ते कहने की जरूरत ना है, तो ये जाड़ पीसण की ना, मेरा का जरूरत ना है, समझ गया ना? और किसने कहूं, न्यू बता दे। सारा दिन सुनवावा, मेरे सुनवावा बोलना ना देते। हाँ, बोलना। ले हरे, जो आवे हो, सुधा जूतिया मेरे सिर पर चढ़ जाए। तेरे सिर पे? हाँ। ये तो यो आया था अपनी बेटी के हाथ लेकर, तू अपनी रांड के हाथ लेकर आ गया। अरे मेरी कोई लेगा कि ना लेगा? मैं किसे की छोरी कोन्या, और किसे की बहू कोन्या, और किसे की माँ कोन्या, और किसे की बेटी कोन्या, के कोन्या मैं? तू किम्मे कोनी, ठीक से? तू सारे सर पर तू चढ़न ला रही, कौन ही मात लेगा तेरी? ना ल्यो ना, तो अपनी बहू ने संभालो, मैं अपने आप देख लूंगी। तो किम्मे कहा ना करूं ना, आगी समझ में? अरे इतनी कच्ची गोलियां की कोन्या मैं, ठीक है, सारे खेल खेल रखे हैं बचपन में। अब वो तो मेरे बेरा से, हाँ। ठीक से, पलेर पड़ी है तू कती। तेरी बहू बरगी है ना, इस पलेर के काबू में आवेंगी, और ना अपनी ने समझा कर रख्या कर। मन्ने तो अच्छी तरह समझा दी माँ, जाके तन्ने उसने किम्मे कह दी, छोड़ेगी नहीं, तन्ने बता दूं। बेटा, मन्ने झाड़ां मत दे, कंचा खेल्या कर, वा खेलण के दिन है तेरे, माँ गेल्या पंगे ना लेवा। और एक बात और बता दूं हूँ, पहली बात तो तू बेटा बरगा सै कोन्या, क्योंकि बेटे कदे भी अपनी माँ के खोए पै हाथ ना धरया करे, समझ गया? ले हाथ तो यो धर दिया नीचे। अरे मेरी बात सुने, मेरी बहू भी कच्ची गोलियां की ना है। कदे तो तू कंपटीशन करवाओगा के? तो करवाओगा रे। करवाओगा के? अक उकसाना है हमने, अक मजाक है उसकी छाती पर चढ़ूं, मैं समार दूंगी, बता दी है। इतनी हिम्मत ना तेरे में, तू समार देगी। अच्छा। हाँ। तुम बेटे हो, अक सौदा के है तेरा? अरे तेरे बना दिए कसाई, थे तो तेरे बेटे हम। म्हारा बात नहीं बाड़े। खड़ा हो ले, भली चाहता हो तो। भली तो मैं भतेरी चाहूँ तेरी, पर तू कोन सोचदी, तू बलि का बकरा बणेगी, कटवाओगी घेटी नै। ए मेरे सुसर, रांड का गुलाम है, बेकार है। पल्ले का बंध्या हांडी जाया करै ऊपर तलै, जी हुजूरी करता। माँ नै न्यू कह, जी, जी, जी। बेवकूफ। मेरे किसा तमाखू है रे, ताला। बाबू। हाँ भाई। पिलसण मिल ली के? हाँ, पिलसण तो लिया है भाई। अच्छा, फिर दे ना 1,500-2 हजार रुपये। के करोगे भाई? थारे बेटे नै चाहिए थे। करण नै बाबू घर में बरतांगे, हम के किते बाहर गेर के आवां? भाई, वा बात तो ठीक सै, फिर मन्नै को बताया, छोरा सारी जमीन आले पीसे आवैं, जो खेती आले वही बरतै है। ओहो बाबू, न्यू बरतण नै के बेचारा टूम गड़वावै है, इस घर का खर्चा में देवै है, कित आवै है और? ए बेटा, मैं न्यू कोनी कहंदा यो बेफालतू बरतै है, फिर कम तै कम न्यू तो बेरा पटना चाहिए, के करेगा, के ना करेगा, इतना तो हक बणता होगा। फिर इतनी क्यों खुआर है बाबू? 1,500-2 हजार तो मांगी सै, के 1-2 लाख मांग लिए मन्नै, दे दे। 1-2 लाख कड़ै तै आवैं थे, 3,000 रुपये मिले हैं मन्नै। और फिर 3,000 में चाय पाणी रोटी टुका तन्नै घरां मिलै है, ताश खेलण तू बाहर जावै, आग ले ल्यावै, तन्नै क्यां में रुपये चाहिए हैं? ठीक है भाई, मन्नै तो किसे जरूरत कोनी पड़ती ना। किते जा तो भाड़ा तोड़ा हम द्यां। हाँ। छोरी कित सै? कौन है? कौन है? घंटा सारा हो गया। काजल है? हाँ। भाई माँ, पहली बात तो वा मन्नै मेरा पल्ला कोन्या बांध राखी, वा किते बतावै भी है। मन्नै तो वा 2-2.5 घंटे पहले बड़ाई कान्नी जांदी देखी, ताला ठा के। बड़ाई में 2-2.5 घंटे हो गए, क्यों? सांप पकड़ै है उड़ै वा? मैं के माँ उसकै आगै पाछै हांडूं हूँ, बाबू नै बैठा राखी सर पे, थोड़ी बता के जावैगी मैं कित जाऊँ। के चल रहा है यो? चालै था के, किमे काम ए कर दी होगी, थोड़ा काम हो प्लाट में। अच्छा, प्लाट में काम सै, उड़ै उसनै टेम लागै है, और तो किते ना फली फोड़ती वा। फिर तू के? सर पर ना चढ़ावै, बाजेगी। देख के समझ गया? के सुथरी बोल रहा है? शर्म कोनी आंदी तन्नै अपनी बेटी के बारे में ये बता, क्यों? इब तो मैं कहूँ हूँ, इब तू थोड़े दिन में किलकी लागेगी, समझ गया? क्यों लागेगी किलकी? क्यों लागेगी? फलाणे तेरी छोरी क्यूकर भाजी रै? ओहो। तन्नै भजाई के? ओहो। कौन ले गया? और भी आवैं इसे सुथरे बोल। किसे सुथरे बोल? बोलण लायक तो अपनी बेटी कोनी डटी जांदी के? बेटी के कित जा है? काम में लाग रही रे। सारा काम करे घर का। 2.5-3 घंटे हो गए अपनी इसी तिसी करा उड़ै वा, हैं? और फिर तेरी जुबान नहीं डट रही। ना। अपनी ना लक में दे ले, ना, ना, मामा करवा दूंगी अड़ै। और वो तो 1 मिनट लागेगी। यो तो बेरा है, करवा देगी। हाँ। करवा राखी रिश्ता, फालतू के करवाओगी? बेकार है, सारे के सारे एक ताड़ के। सारां नै न्यारे न्यारे खिंडा दे, क्यां नै एक ताड़ के रहण दे तू। ओ बाबू, थारी या रामायण पूरी होगी ना, दे दे 1,000 रुपये। तू 1,000 का के करेगी? हद होगी भाई, झुंड में तो 1,000 रुपये मांगे हैं मन्नै बस, पहले इननै हिसाब लिया, तू हिसाब ले, के हो गया, क्यों संसद बिठाण नै हो रहे हो अड़ै? हाँ तो एक एक रुपये का हिसाब होया करै घर में, कित जा है, क्यों जा है, के कर... तेरे बेटे नै चाहिए हैं, उस पर ले लिए हिसाब। तो फिर बेटा ही मांग लिया है, तू क्या हेडमास्टरनी लाग रही थी? और तो मन्नै मांग ली तो क्या हो गया? अक उसते चुंदड़ी उड़ा रखी है, घूंघट कढ़वा रखा है उसका। वो छोरे का हिसाब ले ना, अपनी छोरी का ले ले, कड़ै मर रहा है वा। ठीक है, उन्हें टोह ले किते। भाजदी तू उस दिन था जा तो। टोह लिया। ये मेरे सर पर चढ़ जाया है के नहीं? इस बहू नै कही छोरी का बेरा पाट, जा उड़ै प्लाट में। अच्छा। और के? शायद है क्या बेरा करे? शायद है के? तोड़ के करूँ, तोड़ के फेंक दूँ। कर लिया ही। बेकार। हाँ बाबू। बेकारां नै बेकार दिख्या करै हैं। ओ बाबू, शर्म तो थारै भी कम ए है। ना भाई, कड़ै शर्म रह रही है। मैं तो हाथ जोड़ूं थारै आगै। 3-3 घंटे हो गए बाहर छोरी नै गई, और तन्नै तेरे कती मन में न्यू कोन्या होंदी अक आज का किसा बखत है, किमे ऊंच नीच ना हो जा। ठीक सै भाई, कर ले काम, बढ़िया, मैं किमे कोनी कहंदा। आन जोगे तो छोड़े कोन राखे। सारा कुणबा एक राही चल रहा है। अरे कोई तो ढंग सर का हो, के हुआ इस घर का? अर अपने यारां तै मिलण आ रही है के? हैं? 2.5 घंटे हो गए तन्नै घर तै लिकड़ी नै। अर अपनी इसी तिसी करा हो बड़ाई में। के बात है? और किते जगह कोन्या मिली के? अरे इस तै बढ़िया तो न्यू करे, किसे नै टेम दे दे अर भाज जा इस घर तै। तेरी भी रांद कटै अर मेरी भी। मेरा भौंकण तै पैंडा छूट जाएगा अर तेरा सुणन तै पैंडा छूट जाएगा। तो माँ, मन्नै एक ही घंटा तो होया है बड़ाई में आई नै, अर मैं तो गोसे ठीक करूँ थी, ये कुछ तसीले हो रहे थे उसके कारण। अर मैंने सोची कदे कदे भाभी लेण आ जा है, माँ कोई कीड़ा कांटा ना लिकड़ आवै, जाती नै ठीक कर जाऊं। इसी कोई नाग कोन्या जो तन्नै अर तेरी भाभी नै खा जा। अरे नाग्यां कै नाग लड़या करै के? तम तो वह नाग हो जिनका दो मुंह सै, ना न्यू उनका बेरा डसेंगी, ना न्यू उनका बेरा डसेंगी, ठीक है? अर मैं तन्ने तो बहुत अच्छी तरियां जाणू हूँ, तू तो मेरी आंख्यां में रड़कै है कुणक की तरियां। माँ, और के करवाओगी तू मेरे तै? सारा काम आगा आगा करण लाग रही, किते गैर चलती ना। अरे इस काम खातर तो ए, चूल्हे में दे दे इसे काम नै, ना करवाणा मन्नै काम है। के काम करै तू? के फली फोड़ै है? हैं? उस घर में तो, उस घर में, उस घर में तो टेर की तरियां हांडी जा तू गू खांती। तेरे लिहाज शर्म रह रही है कि ना रह रही है? क्यों मन्नै ऊंचा बुलवाया करो? अलबत्ता तमने घणा अच्छा लागै है, मैं थारी गेला सारा दिन बां, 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 कुत्ते की तरियां भौंकी जाऊं, है ना? न्यू ना? भाभी ने कही थी मैं। भाभी ने, भाभी ने कही थी, वा तेरा नाम ले सै, तू उसका नाम ले सै। अरे मन्नै जी लेण दो, तू शांत हो रही। यो के सौदा है? ये देख बेचारी क्यूकर मारण लग रही है। अरे इतने भी कोई मार्या करे के? मैं समझ गई ना। बड़ा सच्ची सच्ची कर रहा है तेरा। अरे, दो दिन में डरती मैं। बता दी है तेरे ती। कते तू घणी वो बनती हो। क्या मना हो रहा? इतने सर का काम में यो सब भी होगा के? देखिए, देखो रोण लाग रही बेचारी, उन्हें छोड़ नहीं रही। इसा के कसूर कर दिया है ना, छोड़ दे। हाँ भाई, घणा ही खराब बचा लिया दुनियादारी में भी आजकल। ढंग तै खड़ी हो जा, कितने नहीं बिजली पड़ रही। यो टेटवे में गुट्ठा तो मैं देऊंगी तेरे, ये मेरा फंस ले तू अच्छी तरियां, फिर तेरे बाप नै बताऊंगी अक न्यू मारी है, और सारे घर क्यां नै बताऊंगी अक क्यों मारी है। आगो ले। चल। ये उद्दी की तेकी। अरे सुणा दे देश के हाल भाई। भाई, तन्ने भी पूरा टाइम ला दिया, कसूती बाट दिखावै है। अच्छा, बाट भी मैं दिखाऊं? कितनी देर होगी तेरे तै? मैं कहा, तेज गली तै बाहर ना आ जा भाई, किते रास्ता भूल जाएगा, पहली बार थारा गाम में आया हूँ। पर नहीं यार, तेरी खास आदत है, जड़ै बैठ गया, उड़ै तो उठण का नाम लेवै नहीं का। अगला ये साला अपना काम कर लियो कि मैं करना है उसने। मेरी बड़ी आस नहीं थी, तो छोड़ इन बातां ने और सुणा दे। और तो ठीक चल रहा काम? ओ जमा बढ़िया, जमा न्यू मौज हो रही है। चलो सही है भाई। अच्छा, न्यू बूझूं, ये थारी गली है जो, ये इस ताक नहीं है जो बलाई बुलाई पड़ी है, किसकी है ये? तू क्या तो बलाई बुलाई के बारे में बूझे से? बूझण की बात तो इसी ही थी से भाई, उन बलाइयां में एक बूढ़ी लुगाई थी अर एक सवासण छोरी। वा बूढ़ी लुगाई उस छोरी का इतनी भूंडी ढाल मारण लाग रही थी, मेरे पै तो देख्या ही ना गया भाई। ओ भाई, इसी गलती ना कर दिए, उनके बीच में भी ना पड़ जाइए। अरे उनके कुणबा आले कोनी बोलते उनके बीच में, तो तू जाके तो बेहुदा हो। अरे मन्ने क्या ने बीच में पड़ना है तेसे, मैं तो फिर भी नुए बूझूं भाई। और रोण लाग रही बेचारी, माँ बेटी थी शायद, वा कहे थी, "माँ छोड़ दे, माँ छोड़ दे।" फिर भी उसने इतनी भूंडी ढाल मार, भगवान कसम दया हो राजा माणस ने देखो तो। अरे पवन चाचा कोनी के पड़ोस में, हैं? इनका घेर से। अर या छोरी से पवन चाचा की पहलड़ी बहू की। अर या दूसरा रही है ना जो है, या घणी दुखी राखै भाई छोरी ने। वो तो दिख गया भाई, कितनी दुखी राखै। फिर भाई किमे कुणबा आले, गांव आले किमे कोनी कहंदे? अरे या चाची तो इतनी हर्या लुगाई से, को तो धणी ने मानने ने, को बेट्या ने मानने ने, को कुणबा ने अर को पंचायत ने, क्यां ने कोनी मानदी या। अच्छा रे, भाई भी से इसके, और बाबू भी बताओ तू, फिर वे किमे ना कहंदे? भाई बताण तो लाग रहा, चाचा ने तो किमे मानदी ना, और जो छोरा है वो भी उसते एक चंदे ऊपर से, लोभी और लालची। फिर उसने चाहिए बस माँ बाप का खाण ने। फिर एक बात बता ना भाई, उस छोरी का किमे तो राह घाट कराना पड़ेगा यार, न्यू सारी उम्र लिकड़ै ही देश। कौन बोला भाई बीच में? किसे ने सर ना फड़वाने, ठीक है? रांड रपूती हो जाए 1 मिनट में, बाहर ने आ गया कि ने। के ब्याह भी हो रहा है उसका? कुंवारी? किसे पर थे हो थे तने फिर, जब उन्हें सुख के दो टूक कोनी, उसके ब्याह हो जाएंगे। और छोरियां के ब्याह आजकल नुए हो जाएंगे, 15-20 लाख तै पहले ही छोरी ना ब्याही जांदी। एक काम कर ले तो, जब मन्ने दिखा उसका राह घाट के करना और के ना करना। के तू इन झंझटां ना पड़े मेरा भाई। हाँ रे। अपना काम धंधा सही पकड़ रहा, कर ले। इधे से तन्ने शुरू तो बेरा भाई, मेरे पे कोई दुखी देखा कोन जांदा। तो एक काम कर ले ना फिर, अगली की जिंदगी सवरण लाग रही। देख, तन्ने बेरा है, मेरा कोई सै तो हाथ कोनी, अनाथ सूं भाई, एकला हूँ, बढ़िया कमा हूँ, किम्मे चीज की जरूरत कोनी मन्ने, ना धन की जरूरत ना और क्या की। देख भाई, ब्याह की उम्र मेरी भी हो रही है, ब्याह आज न तड़कन करना है, मेरा रिश्ता भेज दे इनके घर ने। ना सोच भाई, इस बार में ना सोच, मान जा, घणा दुख पाओगा। इसा किम्मे कोनी होवे, तन्ने बेरा कोनी के खतरा तै खेलण का काम से मेरा। चिंता ना करया कर यार भाई, बताऊं, खतरा खेलण वाली बात भी कोन्या, धर्म का काम से काका, उसकी जिंदगी संवर जाएगी। संवर ली जिंदगी। हाँ, तो तेरे के आंट लग अरे मैं तो लेके चले जाऊंगा रिश्ता, वा कोई दिक्कत ना है। मेरे ते दो गाल सुनाओगी, सुन के ना मैं आ जाऊंगा। क्या सुनाओगी? समस्या या है, वा नू ब्याह तो कोनी। तो गाल क्यां सुणावैगी, अर क्यां तै कोनी ब्याह, मन्नै नू तो बता दे, उस चीज का भी फिर समाधान करूंगा मैं। भाई, लोभी सै, लालची सै, मन मन भाई, किते बेचण की तैयारी कर रहे हो छोरी नै। म्हारा तो नू और डर सै, गाम का नाम और कढवावैगी। मेरी बात सुण ले तो, जो या बात सुणे, पहली तो लेके जा रिश्ता, जै मान जाए तो ठीक, अर जै उनका मन में या तैयारी है बेचण की, मोल लगाण की, तो ला दे तू मोल। किसी बात कर रहे हो? काका, उसकी जिंदगी संवर जाएगी, रुपये मैं भर दूंगा, कम तै कम उस नरक में तै तो लिकड़ आवैगी, अपणे पायां पे खड़ी हो जाएगी, रोज रोज की मार तो कोनी खाया करेगी। भाई, तेरा जै नू ए जी करे है तो जा आऊंगा मैं, कर आऊंगा बात, बाकी जो होगी वा देखी जाएगी। बस तो फिर तू मेरे कहण तै यो काम कर दे। अरे एक बात और बता मन्नै, मतलब तू बतावै भाई, तो भाई भी इसा है, उसकी माँ भी इसी है, कोए बाबू रै, उसनै भी थोड़ी बहुत दया धर्म कोनी है? भाई, दया धर्म तो दाऊ आवै है, लेकिन ब्याह पाछै दूसरी का गुलाम हो रहा जमा। इब उसनै तो नू तो दिखै जै मन्नै बुढ़ापा में दो टूक हो जाएंगे, लेकिन चाची के पल्ले के बंधे हांडी जा है। उन्नै नू कोनी दिखदी रै गाम समाज में कि छोरी की बिरान माटी हो रही है, तड़कै नै लोग तेरे ऊपर के थूकेंगे, वो चीज कोनी दिखदी। बस नू सै दिखै जै मन्नै तो दो रोटी मिल जाएंगी जी म्हारी, मैं इसका पल्ला बंधे हांडूं बस। हाँ, फिर तो उसका जिक्र करण का भी कोई फायदा कोनी। ठीक सै, तो उन बातां छोड़, तू यो काम कर मेरे ला, ठीक सै? हाँ, ठीक सै। नू ला ले, भगवान नै यो संजोग बनाया था भाई, अब थारा काम में मेरा आणा होगा, यो सब मेरा देखणा होगा, हाँ, और छोरी की जिंदगी कोई ना, मैं चाय बनवा दूं, बतेरी देर होली बैठे ना। खा ले उसनै बुआ, और के खागी, मैं पड़ूंगा तेरी खोर में। मेरे तै कोना खड़्या रह जांदा आज, टूट गए मेरे दांत कती, चढ़ैगा ताप। चाची राम राम। राम राम भाई, राम राम। बैठेंगे? और बैठेगा और खड़े होकर बात करेगा बेटा? सुणा। ठीक सूं मैं तो, एक काम की बात ले आया हूँ। के? वो अपणा बेबे कोनी के काजल है? हाँ। वो रिश्ता ले होगे? ले लेंगे, बता के मना जकरा जकरा हो रहा घर में। क्यों वार कर रही है चाची? सवासण छोरी हो रही है, ब्याह बू के टोर दे। भाई टोर तो द्यां, ये ब्याह में के कोना लागता, किमे जुगाड़ पाणी होगा, जब तो टोरांगे। इब न्यू थोड़ी ना है, अक कोई आया और उसकी गल गल कर दी। और कोई क्यों आवैगा चाची, मेरा है यार बास है। और उसका काजल पसंद भी है, कहो तो बात आगे बढ़ाऊं। काजल? काजल तेरे यार बाज का क्यूकर पसंद आगी? वो कद मिल्या है? मतलब मन्नै जिक्रा करया था उस आगे, मेरे धोरै आ रहा था वो, पर बात बात में नू पसंद आ जाया करै बाळक, तन्नै बेरा। बिना देखे तो किमे पसंद ना आवे, किमे न किमे तो करया ही है, किमे न किमे रोल सै। किमे हो चाची, तू तेरा दिमाग में क्यों दौड़ाया? मन्नै उसकी खाली बात बताई थी, थोड़े गुण बताए थे, काम कुम बताए थे वो, और फिर उसका है ना पसंद तो नू आगी, काम करण आळे बाळक चाहिए उननै। क्यों अनाथ सै बेचारा पहली, और पाछे उन्नै कंपनी खोली है, अच्छा ठाडा ब्योंत सै उसका, एकला ए तो छोरा सै, को भाई ना को भाण। भाई। हैं? इतनी बड़ी कंपनी का मालिक सै वो, तो गाम में और बतेरी छोरी हैं, साहूकार साहूकार, उनका करवा दे, म्हारी काजल ए क्यों पसंद आई? ए चाची, तू भी ना, मैं तो नू सोचूं मेरी चाची का भला हो जा, लेकिन तू सै अक पां घालण खिंचावै है। मेरा के भला भाई, इतना बड्डा सेठ आदमी है, ब्याह में के खर्चा ना करना पड़ेगा? वो तो आ जाएगा टंडी रा ठा कै ना, के ना देना लेना पड़ेगा। इतने साहूकार का मैं अपनी बेटी कोनी दूं। अरे अगला मांगदा ना किमे, और तेरा फायदा बेरा क्यूकर है। मगर अपणा गामां में के होवै है, छोरी आळे दहेज देवै हैं। हाँ। वो बड्डे साहूकार सेठ, हाँ। शहरां में रहणी है, हाँ। और उड़ै एक प्रथा सै, छोरा आळे छोरी आळे तै दहेज देवै सै। मतलब छोरे आळे म्हारे ती पैसे देंगे? अम्बे। चाहे सामान देंगे? किम्मे ला ले चाहे तू, किसे बड़ ला ले। कै रुपये दे देंगे? इब न्यू है ना, छोरी पाली है, पोसी है, ओड़ जोड़ करी है, भाई पढ़ाई है, लिखाई है, के खर्चा ना लाग गया? तो उस हिसाब से देख ले, थारी डिमांड इब न्यू है, देख आप ही भी किसी 12-13 लाख रुपये दे देंगे। 15 दुआऊंगा और बोल। 15 लाख? अम्बे। क्या ना खाई चाची तू? फिर कद करना ब्याह? इसी तावली ना, हाँ, मैं एक बार अगला तै बात कर लूँ हूँ, थोड़ी मोड़ी रसम रसम तो करांगे, जब तक अगला जचाएगी। हाँ, ठीक सै, पर यो रिश्ता और किते नहीं जाना चाहिए, यो रिश्ता आड़े आना चाहिए। पक्का दोस्त है मेरा, नू क्यूकर हालण दूंगा, बता। बस ठीक सै, तो 15 के तू 14 भी करवा देगा ना, लाख तेरे, और बोल। ए, मन्नै तो किमे ना लोभ, बस मेरी चाची का लोभ माड़ा वो हो जा। भला। भला हो जा। अरे या छोरी टोरी जा, तेरा भी सुख शांति हो जाएगी जी में। सही कहा तू। आज ताईं है ना किसी ने मेरे बारे में नहीं सोची। तू न्यू बता भाई, इब इतने पीसे ल्यूं हूँ तो के बुरी बात सै? किमे बुरी बात कोनी। अरे मैं तो कहूँ, गाम राम मेरे पेट की है। गाम राम फद्दू, हाँ, जो तन्नै बेहूदी बताऊँ, मैं तो तन्नै बहुत अच्छी बताऊँ। अरे सौतेला बाळक नै कौन लाड प्यार तै राख्या करे? इस घर में इब किस्सा का जिक्र ना करना। ना किस्सा का। तू बात करे, तो मेरे तै करिए। अच्छी बात। ठीक सै ना? कर लूं फिर माँ के बात। हाँ, बेशक कर ले, तगाजे तै काट दिए रहने दी। अच्छा, ठीक है। हाँ। भाई रे, 15 लाख रे। काजल बेटी। शर्म आ जाएगी। इसकी चाल तन्ने बेच दे। या तन्ने बेच देगी तू। हाँ, हाँ, किधर? के? थोड़ा आ जा। बड़ा मोल बुलाया हाथ ने। क्या कहा? 15 लाख का। सारा सुण्या, आड़े खड़्या हो गया हमने एक एक बात। हिसाब किताब कर, साइड दे ही। क्या का हिसाब किताब करूं? तीन हिस्से। बावली बात करे। एक, दो, तीन। बावली बात मैं नहीं, बावली बात तू ये करे तू। फद्दू बात है, समझ गया? तन्ने लगदी होगी ये, मन्ने कोन लगदी। रासर की बात ताई कदी। और जब मेरे के लिए धोखाधड़ी करी ना, मिनट एक लागेगी, गांव में ढिंढोरा पीट दूंगी, छोरी बेची है। तो तीन जने हाँ नहीं, खड़े नहीं दिखते तन्ने। तुम तो दोनों हो। देख भाई माँ, साहब है। वो बेशक धणी बीरो, रुपया का मामला इसका मेरा न्यारा न्यारा। इब हो गया न्यारा न्यारा, हैं? माड़ा सा किमे दिख्या ना, उड़े तै सड़गी। ले, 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 सोना। ना, मन्ने जरूरत कोन्या। मन्ने जरूरत है 5 लाख की। पाँच पूछना है, लाख रुपये दे दूंगी। पाँच, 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 15 पूरे। कुत्ते ना, हाँ, कुत्ते कोन्या हम, बचा कुचा गेर देगी। हाँ तो, हरकत ये ना करूंगी जब भी बैठोगे। ना करे, फिर तेरे भी हाथ किमे ना लागे। हाँ, टांटा लागेगी। सकता करने वाली है। कौन है तू? अब अपना आप देख ले तू, चल। देख ले तेरा रंग। अरे फिर थोड़ा थोड़ा कोन्या सुलझे के काम? कोन नहीं सुलझे, जमा दे दे चाहिए कति पाँच, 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 15। म्हारा बिजनेस शुरू करांगे हम, हम भी तो कदे के बैठे हाँ कि भगवान किते तो म्हारे खातर बरसे। तो बहू है। हम तो कुछ ऊपर बढ़ा। ना, मैं उस 5 लाख ना खा के मरूंगी, वही तो थारे काम आऊंगी। तो कहना चाहूँ ना, ना तेरा भरोसा कोन्या, डुब्बा डेरी लेके मर रहेगी तू ना, इसने बेचा तू। तन्ने या बात कोन समझी, अगर मैं 1 लाख रुपए रख लूंगी, तम 14 तम ले लियो। हाँ, भाई। भाई, मेरा बेटा है, बुढ़ापे में रोटी देगा, तन्ने सोची? मैं बेरा घड़ा पे ले सकते। बेटा है। किसा बेटा है? जो माँ के खोए पर तल्ला खाण दा, उन्हें बेटा क्या करेगी? वो क्या करे ने, अक पिता पे एकदम ना रहण दे। माँ पे घोड़ा घणा नहीं तो थोड़ा थोड़ा तेरे पे तो जाएगा। सारा इस पे सूं, जब मैं लखन बना रहा हूँ। 10 लाख ना। हैं? हाँ, 10 लाख। 10 लाख। मिल जाएंगे। ठीक। 5 लाख का ये के टूम गड़वाओगी? करवा जाएगी, मैं करा गया, ठीक। चल। अच्छा, अपना आप देख लें। ठीक सै, फिर कोई ना। ले, मीठा खा इसका सिम ले। काजल। आ गए बाबू? हाँ बेटा, मैं तो आ गया। के बात, किमे उदास सी लागे है? घर की कुछ बात ना बताते के थारे तै? मेरे तै? हाँ। ए बावली, वो मन्ने समझे भी है घर में। उनका न्यू कोनी ना, बेटे का तो न्यू कोनी तेरा बाप सै, अर वा तेरी माँ सै, उसने न्यू कोनी तेरा धणी भी सै। के बात बताऊं थे मेरे तै, के बात, किमे हो गया? सौदा कर दिया बाबू ने मेरा, बेच दी मैं 15 लाख में, किसे बिजनेसमैन के हाथां में दे दी, जिनका इन्हें नू भी ना बेरा कौन है, कित का है, के नाम है और के नहीं। वाह बेटी वाह, सौतेली माँ भतेरी देखी, तेरी इस बरगी नागण नहीं देखी। अरे बेटी, इनने किमे कर दिया सो कर दिया, तने बेरा है ना, अक तेरे बाप की कोन चालै, कोनी मानदे मन्ने किमे भी। अरे लाडो, मैं तो तने न्यू कहूंगा, अक जो कुछ करया है ना, इनने ठीक ए करया है। अरे नरक सै, के बेरा भगवान की मर्जी हो, अर तेरी सुन ले। बाबू, मन्ने नू सुनी थी, डाण भी एक घर छोड़ के वार करया करे, पर इसने तो नू ए ना देखी। चल पाप की नहीं, मैं इसके धर्म की तो छोरी हूँ। ऊपर आले ने कोई रिश्ता तो जोड़ा है इसकी गेल मेरा। बावली, तने एक कहावत कोन सुनी, मन्ने सुन राखी है के इसी तो खाट अर इसी खाट के पाए, इसी रांड अर इसी रांड के जाए। वो जो तेरा भाई है ना, वो ऐसा निरभाग सै, अक के बेरा मेरे ऊपर हाथ भी ठा दे। अरे तेरी माँ मन्ने पिटदा देखी जाएगी, छुटाओ कोनी। बेटी, मन्ने तो माफ कर दिए। बाबू, बाबू, के कहेगा बाबू तू? के आगे जाके ठीक घर में चली जांगी? अरे जिन्हें एक छोरी का मोल ला लिया, वे कितके मन्ने ठीक रखेंगे? मन्ने तो इस नरक ते लिकड़ के ने और उस नरक में जाके अपने पां जमाने हैं। जब इतने ठीक होते तो कोई भले घरां की छोरी ने नुए ब्याह ले जाते, नु खरीदते ना। खरीदते ना बाबू। हाँ तो जी, फिर क्यों वार करण लग रहे हो? करो विदाई की रस्म। हाँ, वो अच्छा, अच्छा। थोड़ा सा कर देते ना। और क्या? ना, ना, सही बात सै। ये ल्यो, इसमें रुपये गिण लियो, पूरे हैं, हैं? ओ, निचली चैन में भी है नू तो। कोई बात नहीं। असली हैं सारे। असली तो पावेंगे हम ना, असली नकली का तो बेरा है। हाँ, फिर भी देख, चलो। शुभ मुहूर्त में देर नहीं। ले, पकड़िए, लड़ दे। लो, आप न्यू करो, या चुन्नी उड़ा दो। अच्छा। हाँ। हाँ जी, बिल्कुल। दाऊं, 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 दाऊं। दाऊं उड़ा, उड़वाए। लो, ले, यो पल्ला लो आगे। यो ल्यो। हाँ। चलो। अच्छी तरह सुन सामने, उल्टी ना उड़ावे। ए माँ, इसकी के सासू सै, मरण का डर सै। अरे बेटी, देख, इब यो ए सब क्यों है तेरा, और इसका ध्यान रखिए। पहली बात तो या, अक यो तन्नै आड़ै आणा कोन्या दे, और जो आवे ना, तो राजी खुशी आइए, लड़ कै ना आइए। देख, माँ नै बहुत चिंता हो अपनी बेटी की, जब लड़का सासरे तै आवे। अरे वार ना करो, क्यों वार करो हो? रोवे सै बावली। हाँ, रोया ना करे सासरे जांती हाण। न्यू है ना जी, कदे म्हारे तै दूर कोना करी। ना जी, जमा चिंता ए ना करो आप। संभाल के राखिए, देखे बड़े प्यार तै अर नाज तै पाले। हाँ। हाँ, किसी भी दिक्कत ना लो आप। हाँ। और वो भी हमने के आड़ै रहना है, किते विदेश वादेश में शिफ्ट हो जावांगे, चिंता ना करो आप। किते रहियो जी, पर सुथरी तरियां रहियो। ठीक। ठीक है। अच्छा बेटी, और याद आवे ना तो फोन फान कर लिए, और घणे फोन भी ना करिए। ए बावली बेटी रहगी मेरी तो। कोई तो मैं इतना डेठ मार रही हूँ, अक ना रोऊं, ना रोऊं। ए माँ, इसनै भी रुवाओगी के तू? फिर भी रो। कोई ना। बस, चुप हो। बस, बस, बस। बस। अरे गाड़ी मोड़ दे ना। तेरे तो रह, है ना, वो ड्राइवर है गाड़ी में। अच्छा सै। गाड़ी में। अच्छा, चलो बस। छोड़ आऊंगी। अच्छा, छोड़ आओगी के? आ जाओ। अच्छा, जा बेटी। ठीक सै जी। आराम राम राम। हाँ, आराम तै ले जाइए बेटा, और घर जाके फोन कर दियो। सैनी, तन्नै यो ठीक ना करया। के ठीक ना करया? सारा सब क्यों ठीक करया है? करोड़पति बटेऊ ढूंढ दिया और के लेगा, लुट्टेगा राम नै, हैं? ठीक ना करया। अलबत्ता है ना, रोडपति आदमी करोड़पति आदमी नै के समझेगा? तेरी छोरी मेरे गुण गाओगी सारी जिंदगी, ऐसी जगह भेज दी। तेरे पै तो सात जन्म भी उसका इसा ब्याह ना होवे जिसा मन्नै करया है। बात करे है यो। हाँ, ठीक तो है ये। और ओ, बैग कित गया? छोरा ले गया। क्या हो गया? इतनी दूर क्यों जाओ? कुछ बोल दी क्या तो कोनी? मैं कर दूंगी, मैं सारा काम कर दूंगी। पहली तो चुप हो, अरे इन आंसुआं नै पूंझ ले। देख, तू बिल्कुल भी नू ना सोचिए, अक मैं तन्नै खरीद के लाया हूँ तो तेरा इस्तेमाल करूँगा या फिर और भी किमे इसी चीज करूँगा जिसतै तन्नै दुख हो। ना, जब मैं यही सोचदा ना तो तन्नै उस नरक में तै काढ़ के ना आड़ै ना लेके आंदा। मन्नै बुलावे ना, तन्नै के बेरा, मेरा घर मेरे खातर नरक था स्वर्ग। जब तन्नै ब्याह करना था तो तू किसे भी छोरी तै कर सके था, मेरे तै, और वो भी रुपये दे के। अच्छा, या बात दिमाग में बैठ रही है तेरे। चल ठीक सै, तो रुपये दे के ना ब्याह करण की कहानी तेरे तै मैं बता ए दूं। इब इसनै तो जाणदी होगी, वो थारा पड़ोसी मेरा दोस्त है, जिगरी दोस्त। और मैं तो उसतै मिलण आया था इस गाम में। जी मन्नै देखे थारे हालात, वा तेरी माँ, सौतेली माँ, जो तेरै मारण लग रही थी उस दिन, वो बड़ाई में, वो सब देखा था मन्नै। मेरे रोज मारा करती, बिना बात पे मारा करती। बेरा मन्नै, हितेश बतावै था मेरे तै, अक उसकी कितनी दुर्गति कर राखी है। तो मन्नै कही हितेश ती, मखा भाई मैं अनाथ हूँ, ना मेरा इस धरती पे कोई, क्यों ना तू उनके घर नै मेरा रिश्ता भेज दे। तो हितेश का यो जवाब था, भाई वो रिश्ता खातर कदे भी हाँ ना करें, वो लोभी हैं, उननै सिर्फ वो उस पर काम करवाणा हो है, वे उसनै मारे हैं, पीटे हैं, और कुछ कोनी चाहिए उननै उसतै। मन्नै कही थी हितेश ती, मखा जै ये चाहवै ना वै, तो उसका मोल लागे, उसनै बेचणा ए चाहवै है, तो मखा तू मोल लगा दिए भाई। हितेश के मुँह तै मन्नै कहवाई थी, अक हाँ, मैं दे दूंगा रुपये। तो मतलब आप मेरे मारो कोनी आज तै? हाँ, पागल, मैं क्यों मारूंगा तन्नै? धर्मपत्नी है तू मेरी। अर एक और बात, जब तेरे इब भी विश्वास नहीं हो रहा, इस घर की चाबी है, आज तै यो घर तेरा है, तन्नै संभालना है। लुगाई का धर्म होया करे अक घर नै संभाले। मेरा के है? मेरा तो काम है बाहर तै कमा के ल्याणा और उसकी देखभाल, संभाल, कित बरतना है, कित ना बरतना है, वो सब तो तन्नै देखना पड़ेगा। देख काजल, मैं तो सिर्फ एक चीज चाहूँ कि जो खुशी तन्नै उस घर में ना मिली ना, वो खुशी तू इस घर में पूरी करे। जो भी तेरी इच्छा है, जो भी तेरे सपने थे, वो तू इस घर में पूरे कर सके है, क्योंकि मैं हूँ तेरे साथ। पर सपने तो मेरे मर लिए। कुछ ना मरया है, ठीक सै। बात बात में ये दुख भरी बात ना करया कर। हंस दे इबे, राजी हो जाके रोई जाओगी। ये कोई सपना तो ना है ना? हकीकत है ना? या मेरी जिंदगी है? मैं उस नरक तै लिकड़ गई? हाँ। फेर मन्नै कदे उस नरक में मत जाण दियो, ना वा मेरे फेर मारेगी। क्यों जाण दूंगा मैं तन्नै उस नरक में? जब मैं तेरी दुर्गति देख के ना तन्नै बिना जाणे, बिना पहचाणे तेरे तै ब्याह कर सकूं हूँ, तो इब तो तू मेरी बहू है, तन्नै कुकर दुखी देख लूंगा मैं।